देखें। बिना ताम ते धर से भरी नत नितली, भैंस दुही त सैनिटाइजर लगाते दुही। बिना दाबी लगाते धर से भरी मत नितनी, थोथुन मत न तो उठा ले दाई। जो भी धराई तब लागे दादा हो स्पीडोन में धइले बे। इसी सिस्टम सब काम मोबाइल में कइले बा, सरकारी चलाइले बा। इसी सिस्टम सब काम मोबाइल में कइले बा, सरकारी चलाइले बा। कोइले बातों गई तो नदिया के बेटा, हमके मरद से मिले न देता हे देवरू, हमके मरद से मिले न देता। एकरा के तू डाला ही गाड़ी भौजी, तहरे खाती बोल बढ़ी ना बेमारी भौजी। एक बार आउ लगाइबू। कोविड-19 से बचे के लिए आहा सब घरे में रहू। सरकार का निर्देश का पालन करो। दिन में भर दिन साबुन सरफ से हाथ धो, गरम गरम पानी पियो और हाथ में सैनिटाइजर लगाओ। सटे न देता के हो के लगे सबके